मोहतरम दोस्त ऐं साम्हूं वेठल दोस्त सलीम आउट पान ख़ुदि शाइर बि आहे ऐं मुस्लिम मनीस बि आहे। ॿिए निस्बत खेसि पंहिंजे वालिद साहब जेके असीं इलाही एतिराम सां ॾिसंदा आहियूं पढ़ंदा आहियूं उन महफ़िल नसीब थियूं। हिन भेनर जेके आहे उनकी बि परीक्षा ऐं मुंहिंजे नज़र में हीउ किताबु उन तनक़ीदी दायरे में अचे थो। सिंधी अॻिली संगत जे फॉर्म तां ही किताबु आहे। गोस मूंखे जॾहिं चयो त ॿ किताब आहिनि त मूं हुन सां बग़ैर कंहिं वीचार जे इहो तय कयो त मां सलीम भाउ जे नफ़रत ते छाकाणि शायदि सची ॻाल्हि आहे त 2014 खां पोइ मूं पढ़णु ज़रे घटि छॾी मां बुनियादी तौर ते शाइर बि आहे पर ॿिया किफ़ा ज़िंदगी जा सो मूं हुन सां इहा हामी कई त मां बासमी मार्फ जे नसर ते ॻाल्हाईंदुसि ऐं हिन नसर में ॿ हिकिड़ा आलिशान मज़मून आहिनि जेको हिकिड़ो पिंगलियो ते आहे ऐं ॿियो चिंबर ते आहे। सची ॻाल्हि आहे त ॿई मज़मून तकनीकी दायरे जा मज़मून आहिनि। तकनीक जो बि शइ आहे ऐं तहक़ीक़ वरी हिकिड़ो ॿियो पासो आहे। तहक़ीक़ ऐं तकनीक जे विच में अदब में कई रस्ता निकिरनि था जेके मुख़्तलिफ़ दिशाउनि में वञनि था। हिकिड़ी दिशा हीअ बि आहे जेको बि किताबु आहे। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि चवंदे निहायत ख़ुशी थिए थी मुंहिंजी उमिरि खां सलीम भाउ ॾाढो 5 साल वॾो आहे। उन करे मूंखे खेनि तव्हां करे मुखातिब थियणु खपे ॻाल्हाइण में इख़्लाक़ी तौर ऐं तमीज़दारी तौर ऐं अदबी तौर। ॿियो त मूंखे ॿी जेका निस्बत आहे मुंहिंजी सम्झ सां उहा आहे त साईं मोहम्मद हुसैन काशिफ़ जेको हिकिड़ो आलिम अकाबर शख़्स उस्ताद तइलीम जो ॼाणू शाह जो पारक बैत फ़हमींदो लिखंदड़ असांखे उन सां सोबत नसीब थियूं। ख़ासि करे किताब जे हवाले सां मूंखे यादि आहे त साईं जो पहिरियों जुर्द आयो पेश शाह साईं जे हवाले में त मंज़ूर करां सघो बीजी करे सघो ऐं उहो उन में शायदि असांजूं मोहबतूं ऐं महिनतूं बि शामिल हुजनि। उहो किताबु पोइ ॿियनि जे नाले में छॾियो ॿिया जेके सरकार में अचनि वञनि था माण्हू पर उन में बुनियादी तौर जेका दिलचस्पी वरिती हुई उन माण्हूअ जो नालो मंज़ूर करां सघो ऐं उहो किताबु इन शौक़ मां छपायो जंहिंजो आज़ादु